तू असांजो सिज आहीं ऐं असीं सूरजमुखी आहियूं। कराची तू असांजो सिज आहीं ऐं असीं सूरजमुखी आहियूं। असांजे पोई पीढ़ीअ जा समूरा सोज़ ऐं आवाज़ ज़ख़्मी मोर जे रड़ में दफ़नाया विया। अध सदीअ जो सूर ऐं सजल सिंधु, अध सदीअ जो सूर ऐं सजल सिंधु पंहिंजे यादगिरियुनि में, सावणियुनि ऐं चांदनियुनि में असांजे भरिजी आयल आवाज़ जी शाहिदी आहे। ऐं जरकंदड़ पीलो बबुर जो बूर, ऐं जरकंदड़ पीलो बबुर जो बूर असांजे दर्द जो ॿियो रंग बणिजी सदा छणंदो रहियो आहे। ऐं जरकंदड़ पीलो बबुर जो बूर असांजे दर्द जो ॿियो रंग बणिजी सदा छणंदो रहियो आहे। ऐं असांजी बेक़रारीअ जो उञारो समुंड तोॾां रोज़ वरंदो थो रहे। ऐं असांजी बेक़रारीअ जो उञारो समुंड तोॾां रोज़ वरंदो थो रहे। असांजे दर्द जूं कारनि गुलाबनि जीअं टिड़ी पवंदड़ कथाऊं असांजा बदन ऐं बाहूं तुंहिंजे हवा में ॿोकियूं आहिनि। असांजे साह जे नलियुनि में बरंदड़ साह खे ऐं असांजे आशिकीअ जे अणखुट आह खे तूं वॾो उत्साह आहीं। असां ही पंहिंजे पेरनि में पीरीअ जे पार जा सभु पंध तुंहिंजे लाइ रखिया। असां ही पंहिंजे पेरनि में पीरीअ जे पार जा सभु पंध तुंहिंजे लाइ रखिया आहिनि। असीं तोखे पहिरें प्यार वांगुरु थापसूं, असीं तोखे पहिरें प्यार वांगुरु थापसूं ऐं तूं असांजे रूह में मिठे महबूब जे अख वांगुरु थी लहीं। ऐं तूं असांजे रूह में मिठे महबूब जे अख वांगुरु थी लहीं। ऐं तुंहिंजी हर डिघी छोटी गली असांजे दुख जे पोड़ियुनि सदियुनि खे दूंहं वांगुरु वट खाई वेड़िजी थी वञे। ऐं तुंहिंजी हर डिघी छोटी गली असांजे दुख जे पोड़ियुनि सदियुनि खे दूंहं वांगुरु वट खाई वेड़िजी थी वञे। असां पंहिंजनि अबनि ॾाॾनि ऐं पंहिंजे पीढ़ियुनि जी पीड़ा ऐं समूरे सूर खे पंहिंजे रत में रोके रखियो आहे। ऐं तुंहिंजे रोई पवंदड़ रोशनीअ में दर्द जो अहसास असांजी नौजवानीअ खे नुमायां थो करे। ऐं तुंहिंजे रोई पवंदड़ रोशनीअ में दर्द जो अहसास असांजी नौजवानीअ खे नुमायां थो करे। असां ही पंहिंजा चेहरा ऐं छणी वियल मुख मुहांडा तो में पोखण था घुरूं। असीं तुंहिंजो नसुल आहियूं, असीं तुंहिंजो असुल आहियूं। कराची तूं असांजो सिज आहीं ऐं असीं सूरज।